पुरस्कार के दौर में सुमन ग्रुप के तरफ से 1001 रुपये के पुरस्कार बा भाई बा। ओकरा बाद है महेश परदेसी जी, जपन जपानी जी, कृष्णा बेदर्दी जी, उमेश जी, सुबोध जी, है सुभाष भैया के तरफ से है। देखिए पुरस्कार में बिहार से खरवास सही में कट जाई का हो मालामाल हो जाए मालामाल। बिहार से गर्दा उड़ जाई, खरवास ना बुझाई बबू। कि गर्मी के दिन बावे, कि गर्मी के दिन बावे, बड़ू का मसीन जोगा के रख मेडा नाया बा मसीन, जोगा के रख मेडा नाया बा मसीन। गर्मी के दिन बावे बड़ू का मसीन, गर्मी के दिन बावे बड़ू का मसीन जोगा के रख मैडा नाया बा मसीन, जोगा के रख मैडा नाया बा मसीन, जोगा के रख मैडा नाया बा मसीन। अरे पूरा माजा, पूरा माजा। तहर मुस्की कायल बा, दिल हमरो घायल बा, चले लू रहिया में जब छनकत पायल बा। क्या बात है? तहर मुस्की कायल बा, दिल हमरो घायल बा, चले लू रहिया में जब छनकत पायल बा। पेनी के छिटिया बिटिया लगलू हसी, पेनी के छिटिया बिटिया लगलू हसी जोगा के रख मेडा नाया बा मसीन, जोगा के रख मेडा नाया बा मसीन, जोगा के रख मेडा नाया बा मसीन। अरे जान गई हो शरीर टपकेला, धरतिया कवारी में मन हमरो लपकेला। अरे दिया हो उमेश भाई, धनेश जी बोले लू हवा से मधमी शरीर टपकेला, धरतिया कवारी में मन हमरो लपकेला। कृष्णा खेसारी तो है कहे नाम की, कृष्णा खेसारी तो है कहे नाम की जोगा के रख मेडा नाया बा मसीन, बचा के रख मेडा नाया बा मसीन, संभारी रख मेडा नाया बा मसीन, जोगा के रख मेडा नाया बा मसीन, बचा के रख मेडा नाया बा मसीन, जोगा के रख मेडा नाया बा मसीन। अरे सुन हो